मंगलम गुरुवंतु मे मंगलम श्रीमन्नम विश्वासेन भूतः प्रद्योतिरतिना प्रिवा वासुदेवादन कीर्तना प्रवचना बोधिस्वरे स्थायिना ये सर्वे जन सिद्ध सुनवतास हे पाठिका साधवा स्तुत्वा योगी जनेश पंच गुरुवन्तु ते मंगलम गुरुवन्तु मे मंगलम सम्यक दर्शन बोध व्रत मगना नदिना त्रयं पाविना मुक्ति सीन गिरादिनाथ जिनपा युक्तो विवैगा पिता धर्म सुक्ति सुता चैत मखिला जय जालयां शालयां उत्तम चतुर्द्री चतुर्भ्रमी गुरुवन्तु ते मंगलम गुरुवन्तु मे मंगलम नामी आदिना प्रशस्ति बलिना ख्याता चतुर्विंशति श्रीमन्तो भरतीश्वरपिबतयो ये च किरो द्वादश ये विष्णु प्रतिविष्णुनालङ्करा सप्तोत्तरा विंशति त्रैकाले त्रेता षष्ठ पुरुषः कुर्वन्तु ते मङ्गलम् कुर्वन्तु मे मङ्गलम् गीसरिभूषितरीत्या सुपदिशा वृद्धिं गता पञ्चे हे शास्त्राङ्गे महानिमित्तकुशला शास्त्रौ वियाचारिणः पंचज्ञानदयास्तयो विबलिनो हे बोधेश्वरा सप्तीति सकलाचिता मुनिवरा गुरुवन्तु ते मङ्गलम् गुरुवन्तु मे मङ्गलम् ज्योतिर्व्यन्तर्भाविनामरिगहे मेनो कुलादो स्थितः जम्बूसामलिचेत्तिशाकुचतथा वचारिरूप्यादिषु विश्वकारिणो च कुण्डलगे दीपे च नन्दीश्वरे शैलिये मनज्योतरे निग्रह कुर्वन्तु ते मङ्गलम् कुर्वन्तु मे मङ्गलम् ज्योतिर्व्यन्तर्भाविनामरिगहे मेनो कुलादो स्थिता जम्बूसामलिचेत्तिशाकुचतथा वचारिरूप्यादिषु विश्वकारिणो च कुण्डलगे दीपे च नन्दीश्वरे शैलिये मनज्योतरे निग्रह कुर्वन्तु ते मङ्गलम् कुर्वन्तु मे मङ्गलम् कैलासी वृषभश्रीर्वसुमही वीरस्य पावापुरी चम्पायां वसुपूज्यसे जनपते स्वामेशैलेता शेषाणामपि चोदयन्ति शिखरे निर्मीश्वरस्यारितो निर्वाणावर्यापि सिद्धिविविहा कुर्वन्तु ते मङ्गलम् कुर्वन्तु मे मङ्गलम् सर्पोहारिलता भवन्ति सिरिता सत्पुष्पिता मायते सम्पत्ति तीर्षायिनं विश्वमपि प्रीतिं विदधीर्घो देवानां दिवसं प्रसन्नमनसः किं वा बहु ब्रूमहि धर्मादिविनमोऽपि वसति नगैः कुर्वन्तु ते मङ्गलम् कुर्वन्तु मे मङ्गलम् सर्वहारिलता योगरिवावतिरोत्सवो भगवता जन्माभिषेकोत्सवो यो जाता परिनिष्क्रमेण विविधो या केवलज्ञानिभा या केवलपरो प्रवेशमहिमा सम्पादिता स्वर्गिभिः कल्याणानि चत्वारि पञ्चशतता कुर्वन्तु ते मङ्गलम् कुर्वन्तु मे मङ्गलम् इत्थं श्रीजनमङ्गलाष्टकविधा सौभाग्यसम्पत्करम् कल्याणेषु महोत्सवेषु श्रुतियस्तीर्थङ्कराणामुषः ये सर्वन्ते पठन्ते तैर्जितुदने धर्मार्थकामान्विता लक्ष्मीरासेते विपायरहिता निर्वाणलक्ष्मीरपि कल्याणलक्ष्मीरपि विद्यासागरे विश्वव्यन्तशालिना भक्त्या सदा संस्तुति सर्वोच्चं विनम्य परिमा सर्वातिसिद्धिप्रदा ज्ञानध्यानतपोभिरक्तमनिमा विश्वस्य विश्वासया साकारं समलविशालहृदया सत्यं शिवं सुन्दरं विद्या गुरुवन्दना।